राधे राधे श्याम से मिला दे। राधे राधे राधे। हाथ ऊपर अइसे, एला टांगना हे। अउ जे नी टांगे तेला भक्क ले दे ओला। जा सुतबे इहाँ, आधा रात होगे। जे नी भजही नहीं तेला खेदो। ओकरे बर तो आयोजन होय माता जी, पहिली दिन हे। अब आज प्रथम दिन तुंहर गांव कथा होथे, तुंहर गांव के मन सौभाग्यवान हो। कइसे? नहीं पहिली दिन पूजा पाठ हे गा, आज के दिन कार्यक्रम मत रखव, अइसे कथे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली दिन ला कोई चुनाव नहीं करे, लेकिन तुंहर गांव के सियान मन अइसे धर्मात्मा हे, जे पहिली दिन ओमन ला समय मिल गे, नवरात्रि प्रथम दिवस। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े रानी सुमति रहाय, लोग लइका नइ हे त आत्मा दुखत हे गा। दूसरा के लोग लइका ल देख के रोए लग गे, राजा सगर कहे लग गे, रानी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, त दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे? चल शिव जी के दरबार पहुंचबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अयोध्यापुरी ले ओमन कांसीपुरी जाए बर दोनों रानी अउ राजा तैयार होत रहे ना, त छोटे रानी उहीच गही नहीं सही, उहीच जही, हमू जाबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भक्ति भाव म जात हो, भगवान के दरबार में जात हो, त हिजगा म नी बने पूजा पाठ। अभी 9 दिन बर दुर्गा माता आए, अब परोसिन पूजा करत हे, त वो करत हे, त महूं करहूं कबे नी, त दूसरा के हिजगा म फल नी मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मन में श्रद्धा रहा, तोर मन में विश्वास हे, कइसे? 9 दिन नहीं आ सकत ते एक एक घंटा त आ जा, अउ मन में विश्वास हे ना, त 9 दिन के पुण्य तोला मिल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मन में श्रद्धा नहीं हे, त कतको पूजा कर बेकार हे। कबीर जी कहि दिस, मंदिर पूजा रोज करो अउ तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। मन में तोर दया अउ धर्म नहीं हे, त जतका करत हस ते सब बेकार हे ददा। काकरो प्रति दया राखव, हे नी? काकरो प्रति मन में सद्भावना रहय, भगवान के प्रति श्रद्धा रहय, तब वो पूजा करबो ते सफल हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ राजा, ये दोनों के मन में श्रद्धा हे विश्वनाथ महाराज के प्रति, लेकिन छोटे रानी रहय ते हिजगही रहय, उहीच थोरे जही, हमू जाबो उनकी, अउ हिजगा म वहू चल दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार जात हे कांसीपुरी, ये कहाँ जाही? बइठारो। कांचो प्रोग्राम हे का एकर? हल्ले जा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान। भगवान की जय। तो विश्वनाथ के दरबार चले लग गे। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। भगवान के आराधना करत हे कोन? सुमति। कइसे? अउ सगर राजा दोनों। अब ये डेरौठी के बहिर में खड़े हे, एकर मन में श्रद्धा के नहीं, पूजा थोरे, वो तो घूमे बर आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो इच्छा थोरे जाही, हमू जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में श्रद्धा नहीं हे ना, अउ श्रद्धा नहीं हे ते भगवान के दरबार में माथा कइसे टेकही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, आथो तो श्रद्धा रहे मन में। हाँ, अब अभी तो शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कर व्हाट्सएप कर रहिस हे, "अरे देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे यार," कही। इतना दिया बरत हे, कइसे? वो मंदिर में जगह नहीं पुरात हे। हव, पहिली एको झन बार दिन ते बार दिन शंकर जी के मंदिर में, कई जगह तो पुजारी मन तक नहीं जाए। गे रहे गा मंदिर में पूजा करे, वाह, आज सुध भुला यहाँ नहीं गे हूँ। कइसे? तब ले प्रसन्न हे भोलेनाथ। अउ जब ले शिव पुराण चलत हे नी, इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। हव, हमर कर व्हाट्सएप कर रहिस वा। अरे कथा बोलइया मन संभालो रे भैया, मैं पानी कांजी वाला हूँ, मन तो आगी बारत हे कही। अउ इतना दिया बरत हे, अउ जे दिन सम्मार रही नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। हाँ, आज गांव नहीं रहना हे रे, मंदिर में जाना हे, आज बफर सिस्टम हे कही। कइसे? ते दिया ल बार के रेंगे तो कुकुर झपटिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो पिकनिक चलत हे उनका। अरे कम से कम मइनसे के सन में पशु ह घलोक माथा टेकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अतका शिव भक्ति बढ़ गे हे दादा। अब 2 साल पहिली कम उपास हे गा माता मन के, का वह बेटा उपास, ओकर दुख ला नहीं भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहत, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उधार नइ ले डारबे वो, कथे नहीं रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कत्ते सारा मन बताथे मन ल रे। कम लुगरा कपड़ा मरई चले हे, जे खर्चा करही ते समझही बिचारा मन, तुमन ला का हे? कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे दादा तुंहर तीजा, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो कथे? धर लइका ल हमन करू भात खाए जात। वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अब बहिनी बहिनी सकलाए रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहत, रमेसरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चलत दादा। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत। कइसे? है नी, 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहत, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया। त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लफ लफ करत रोगहा कहाँ उपास। कइसे? लेकिन कइसनो रहे बपरी मन, उपास ल पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहे बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद हाँ। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी दरबार में पहुंचे राजा सगर अउ सुमति दोनों। भगवान के आराधना करे लग गे। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगत हे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाओ, वो बिंदिया लगे हे ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनावे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा में बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमला देखू, दीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी। काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे त कइसे बने? एला उलाना हे, एला बजाना हे। तहू मान, ये मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो हे, ओमन चुपे रही का करे? सब ला भजना हे दाई ददा हो। ओकरे बर तो गांव के सियान मन हा आयोजन करे हे कि सब बेटी बहू सब बइठ के एक संघरा भगवान के भजन ला कर लेबो। ये बड़ा पुण्य हे। अब इही तरना हे कलयुग में। कलयुग जुग जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का। जीवन सफल बनेगा, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर अर्पण करत हे। अउ शिव जी के लिंग में आंसू टपके लगे गा रानी अउ राजा के, भोलेनाथ एको झन तो पुत्र दे देते, कृपा कर देते। तब शिव जी प्रकट होगे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम गरम सांप। डमरू त्रिशूल धरे हे, राजा सगर अउ सुमति हाथ जोड़ के खड़े होगे, भोलेनाथ, अहो भाग्य आपके दर्शन होगे। कहे लगे, बेटी मांग वरदान। कथे, मोला पुत्र दे देते प्रभु, हे नी? नारी जीवन में पुत्र नहीं हे त ओकर जीवन बेकार हे, एको झन तो पुत्र दे देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोबाइल ला बंद करो तुमन दोनों झन, ए, बंद कर। वो कैमरा चलत हे तोरे मोबाइल में पहिली डरवा दूं। ये जतका जुवार ले शुरू होय, ये पीछू डहर के मन ला अइसे करत। त ते कथा सुनबे त मोबाइल ला देखबे। अउ सबो झन कर तो मोबाइल हे, हमरो मन कर हे मोबाइल, हम मन अइसे करन का? ये तो बात हे यार, जगह के महत्व ल समझाओ नहीं तो। हे नहीं, वो कैमरा चलत हे सबके मोबाइल में, वो पूरा विश्व भर हे भाई। अभी कम से कम ओला बंद कराओ, अउ जब ले मोबाइल आहे तब ले झंझट शुरू होगे। पति अउ पत्नी में झगड़ा होत हे। हमर गांव डहर भाई, अब एती होथे कि नहीं होथे, हमन का जानत हन। जब ले वो मोबाइल आहे नी, ये दुनिया बिगड़त हे। हव, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में बात नहीं होय, हे नी, परिवार में सुमति नहीं हे, घर वाला सन नहीं गोठियाय, वो मोबाइल के सेती। घर वाला कमा धमा के आथे खेत खार डहर ले, त तोर धर्म हे का पानी दे के? त पानी नहीं दे, वो रांधत हे, मोबाइल में देखत हे, रांधत हे, चुरही तान उचकल मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कही। अरे एक लोटा पानी ला धर के आ, वो नी खवइया झलो खाही। कइसे? त रसोई कुरिया ल करत हे मैसेज, खाना खाओगे क्या कही। अउ पानी नी देबे, तोर ददा के लागत हे खाही वो। कइसे? भाई के नी खाओं कही तान, मैं खा के सो रही हूँ कथे, हाँ खा अउ सूत अउ मर जाती ही। पति अउ पत्नी में टेंशन होगे ना, वो अपन संगवारी कर मोबाइल धर के वो अपन मैसेज करत हे, ये अपन मैसेज करत हे, एक दू दिन बन गे, बन गे, नहीं भदा भद्दी अउ तलाक होही अउ का। अइसने चलत हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम ये झंझट ल मत पालव, अइसने जब जगह म आथव ना, त मन ल एकाग्र राखे करव। केवल कथाच बर बइठ अउ दूसरा बर मत बइठ। इहाँ आए हस, त पड़ोसी का करत तेला तोला मतलब नहीं, ते केवल कथा से मतलब राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ आके घलो मन हंते तंते होगे, त फेर ये जगह के महत्व का रही बताओ? ये जगह म आबे ना, त खाली हाथ जरूर आथन, लेकिन कुछ न कुछ लेके जाबे। भगवान के दरबार में, सत्संग में, कथा भागवत में, एमे कुछ न कुछ प्राप्त होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी प्रकट होहे, मोला एक झन पुत्र दे दे महाराज। शिव जी कथे तथास्तु, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। पुत्र मिलही कि त हिजगहिन आय रहय। ओकर सउत हा, हाँ, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। आ एकरे बेटा हा, अउ राजा थोरे बनही, हमू मांगबो बेटा कहिके, वो शंकर जी कर पहुंच गे हा। महूं आय हंव भोलेनाथ कथे या। ओतका जुवार ले पूजा पाठ नहीं करिस, वरदान दे के जुवार आय हे दुखही। न वो जल रुको हे, न कोई प्रकार के पूजा पाठ नहीं करे। हिजगा हे। कइसे? वो हिजगहिन कहे लग गे, महूं ल पुत्र दे, महूं आय हंव पूजा करे बर। शिव जी कथे, का चाहिए बता? तब बड़े रानी ल एक झन पुत्र दे ना, तब मोला 60,000 पुत्र दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी गा, 67,000 हा, 60,000 पुत्र दे मोला। शंकर जी कथे, तथास्तु, जा, छट्ठी ल ते करबे, बिहाव ल ते करबे, मोला का टेंशन हे? मैं देने वाला हूँ पालन भाई, नहीं झंझट में ते फंसे रबे, परिवार ज्यादा रही, झंझट ज्यादा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र कथे ले, तथास्तु, जा। रावण असन ला 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती दे देंव, त तोला 60,000 ल नी दूहूं रे। जा, मोर आशीर्वाद हे कहि दिस गा। छोटे रानी 60,000 पुत्र, अउ बड़े रानी के एक झन पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी के पुत्र होइस तेकर नाव असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे रानी के 60,000 पुत्र हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, राजा सगर के मन आनंद हे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा मन सज्ञान हो गे, राजा सगर के 60,000 बेटा, एक रानी के, एक झन के एक बेटा, ओकर नाव असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे त राजा धर्मात्मा रहय जी, यज्ञ के आयोजन करिस ओ यज्ञ। अब यज्ञ करिस ना, त यज्ञ ल पूरा करे बर कामधेनु गैया लाने हे देवलोक ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक गौ माता नहीं आही, त कोई पूजा पाठ सफल नहीं। कइसे? अभी दुर्गा बइठे हे, त गौरी गणेश बनाए हो नी? गाय गोबर के गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। भोरहा म झार रहा। कइसे? गाय गोबर के बनही जी गौरी गणेश। पूजा दूसरा सामान खंग जही त बन जही, लेकिन गाय गोबर खंगही त बनही? कइसे? त हमन कथा करवाथन, सब सामान ल सकेल डारबे, पंडित देवता आगे, सब सामान हो गे वो कथे, देख न महाराज, गौरी गणेश बनाए हो? हाँ, हाँ। त लइका ल भेजथे, जा त रे गोबर लानबे, कोन जनी वो भैंसा चोता हे, के का? गाय गोबर, दूसरा सामान खंग जही त बन जही, गाय गोबर खंगे त पूजा सफल नहीं। गौरी गणेश उमे, हाँ, गौरी गणेश के निवास हे, अउ उमे लक्ष्मी के निवास हे ददा। अउ अंगना द्वार पवित्र होथे, त गाय गोबर से ही होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता लाने हे, यज्ञ करत हे। देवता मन, हाँ, अष्ट वसु मन कहे लग गे, "अरे, अगर ये यज्ञ सफल हो जाही ना, त राजा सगर इंद्र पद प्राप्त कर ली।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करथन, ये कामधेनु गैया चोरा के लेग जाथन, अउ लेग जाबो तब वसुधारा नहीं होय। गौ माता कुछ ही नहीं धरी त जग सफल थोरे होही। भागवत होथे तब वो परीक्षित मन ला गौ माता कुछ ही धराथे, इला धरो, तब बैतरनी पार होहू कही। उसने वाला काम हे वो। गौ माता ल चोरा के लेग गे मन, अष्ट वसु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अष्ट वसु मन चोरा के लेगिन, पंडित देवता कथे गौ माता ल लानो, ओकर पूजन करबो। जाके देखथे गौशाला में गौ माता नहीं हे, वो तो चोरी हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर कथे, "अरे, ये जग सफल करे बर मैं कामधेनु गैया ला देवलोक से मंगवाए रहेंव, हे नी? अब ये कामधेनु गैया ल चोरी करिस ते कोन करिस? पता लगा।" त 60,000 ओकर बेटा रहय ते मन सब दिशा में फैले लग गे गा। 66,000 लइका मन खोजही त वो नी पही जी। कइसे? अष्ट वसु मन लेगत रहय खेदत, पकड़ा के चारों डहर ले घेर डारिन अष्ट वसु मन कथे, हाँ, अइसने में पकड़ाबो तब बदनाम होबो। तब एक काम करन, कपिल मुनि तपस्या करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार हे। कपिल मुनि बइठे हे तपस्या करे बर, ओकरे पाछू म गौ माता ल बांध दीन। अब ये अष्ट वसु मन अंतर ध्यान हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन आके देखथे, त साधु पाछू म गौ माता बंधाय हे, अउ महात्मा भजन करत रहय, अइसने माला धरे। हमरो गुरुजी देहे बेटा, राम राम जपे के माला एक, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। कइसे? कपिल मुनि तपस्या करत हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे जय। सुंदर। कपिल मुनि बइठे हे, गौ माता पाछू म बंधाय रहय, 60,000, हाँ, पुत्र मन, राजा सगर के पुत्र मन कहे लगे, "अरे, ये चोरी करके गौ माता लेगत रहिस हे, अउ लेगत रहिस अउ ये पकड़ा गे, तब ये साधु बन के तपस्या म बइठ गे, ये ढोंगी साधु हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे साधुता नहीं हे, अब पकड़ा गे तब हमला आँखी म मूंद के बइठे हे, ये ढोंगी साधु कहिके ओकर तपस्या ल टोर दिन गा। कइसे? वो कपिल मुनि ददा तपस्या म लीन रहय। अउ तपस्या करत रहय तेला चोर के किहिन नी। हाँ, कपिल मुनि के आँख खुल गे, आँख खुलिस ते 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे राजा सगर के, जल के राख हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। राजा सगर के 60,000 लइका मन जल के राख हो गे। राख होइस तब राजा सगर आगे, मैं यज्ञ करत रहेंव महाराज, अउ कामधेनु गइया ल चोरा के लेगत रहिन हे, मोर बेटा मन आइन ते धोखा हो गे, आपे ल चोर समझ गे, अउ आप, हाँ, श्राप दे देव, जल के राख हो गे, मोर ये पुत्र मन कइसे तरही? अइसे कहिस तब कपिल मुनि कहे लगे, राजा सगर, एक काम कर, ते सुरसरी के आराधना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुरसरी के आराधना करबे ना, तब तोर ये बेटा मन तरही, पितृ तर्पण करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुरसरी कोन ला कथे? गंगा ला। अउ गंगा कहाँ रहिस पहिली? देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर राजा सगर तपस्या में लीन हो गे। राजा सगर तपस्या करिस, ओकर बाद ओकर बेटा असमंजा, ओकर बाद अंशुमान, ओकर बाद दिलीप, दिलीप के बाद भागीरथी। चार पीढ़ी बीत गे, देवता प्रसन्न नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पीढ़ी में भागीरथी तपस्या करिस ना, तब गंगा प्रकट होहे ददा। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर जालबांधा के सरपंच महोदय के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब एक श्रीफल, हाँ, बोहनी करे हे गा बेचारा। ता, अउ वही धीरे धीरे, जय होवय भैया तोरे जय, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। ये ताली बजाहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे। अरे आहे त भजन कर, त कई झन ला कोई मतलब नहीं, वो अब्बड़ जुवार उसने कर। हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। है नी? सब ल भजन करना हे जोरदार। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम। सब ल भजन करना हे दाई ददा। एकरे बर तरे बर उपाय बने हे ना। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर। से 60,000 बेटा मन जल के राख होगे। राजा सगर ल कथे, "ते तपस्या कर, गंगा के आराधना कर।" चौथा पीढ़ी में भागीरथी, हाँ, सगर के बेटा असमंजस, असमंजस के बेटा, है नी, अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पीढ़ी में गंगा प्रसन्न होगे, अउ गंगा प्रसन्न होइस तब कहे लग गे, "भागीरथी, का चाहिए बेटा, बोल, ते जानत हस माँ, मोर पुरखा मन के पितृ तर्पण करना हे, अउ तोला देवलोक ले मृत्यु लोक जाना पड़ही, ते धरती में जाना पड़ही।" कहे लगे, "देख बेटा, मैं तोर तपस्या से प्रसन्न हों, लेकिन मैं मोर बेग ला धरती नहीं सहे सके गा। अगर गिरहूं ना, त धरती भोंगरा हो जाही, मैं पताल लोक चल दूं, अउ पताल लोक चल दूं, तोर पुरखा कइसे तरही? त एक काम कर, मोर बेग ला रोकइया खोज," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मोर बेग ला रोकइया खोज, तब तोर पुरखा तरही। अउ अइसने गिर दूं नी त धरती भोंगरा हो जाही, मैं पताल लोक चल दूं, कहां के पितृ तर्पण करबे? तोर पुरखा तरबे नहीं करे। 60,000 पुरखा मन जल के राख हो हे ना, वो पितृ तर्पण नहीं हो पाही, त मोर बेग ला रोकइया खोज।" त कोन रोकही वो? कथे, "एक काम कर ना, देवता मन कर जा, बड़े देवता मन कर जा," किहिस। तब सबले पहिली भागीरथी ब्रह्मा कर पहुंचे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आय, दई के पेट में आथे का? धुन बिरेझर में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही जी, छोकरा ल थोरे जगत जनना कही। कइसे? अउ मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। ए, कइसे एके दिखथे या? कथे, "जांवर जियाय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, मुर्गी को सुकुरदुम हो जाथो। 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। इहां एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 टूरी टूरा होतिस तेकर देखो देखो हो जातिस ददा। सरकार कती चौं ला बंद करो रे, नी सकन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ओतकी जुवार भागीरथी पहुंच गे। हाँ, प्रणाम प्रभु, आव, आव भागीरथी, आव, कइसे आत हो? कथे, गंगा प्रसन्न हो गे हे महाराज। अब ते जानत हस, कपिल मुनि के श्राप से मोर पुरखा मन जल के राख हो गे। अब ओकरे तर्पण करे बर गंगा जहूं कहात हे, त लेग जाना जी। वाह, वो जहूं कहात हे गा, त कइसे ओकर बेग ल रोक देते का? काबर? वो गिरही त वो धरती भोंगरा हो जाही कथे। वह पताल लोक चल दूहूं कहात हे, त मोर पुरखा कइसे तर्पण होही? त ओकर बेग ल रोक देते किहिस नी। ब्रह्मा कथे, हाँ, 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 मैं नी सकों ददा, मैं कमल फूल में मैं बइठे हूँ, अब पानी पूरा मारही लहरा त मैं सकहूँ, मैं नी सकों। उही पानी में कमल फूल फूले, अउ कमल फूल में मैं बइठे हूँ, अउ लहरा मारही गंगा के बेग ल मैं कहाँ समझहूँ? मैं नी सकंव, त कोन सकही? एक काम कर, ते विष्णु जी कर जा किहिस। कइसे? ब्रह्मा अपन का ललकार डारिस गा। ते विष्णु जी कर जा, वो रोक दिही गा, कथे, अरे जाके देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चले लग गे कहाँ? भगवान नारायण के दरबार में। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। शैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप, भगवान नारायण के। एती देख ना वो, सांप निकले हे। कइसे? कई झन विष्णु जी ल मजाक करथे। वहाँ ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता ते। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही, दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। अइसे देखतेच रथे। अभी 11 दिन बर गणेश आ रहिस हे, ओला देखबे, वो अइसे कर रहिस हे। अब दई आगे होते, ओला देखबे, 9 दिन वो अइसे करे, लिबलाब करही का? अउ ओला चपक दिही ते एको झन नी बाँचा। पलक झपक दिही ते परलय होगे, अउ पलक उठाते सृजन हो जाथे। ये पावर हे ददा, देवी देवता मन आँखी कान ल नी मूंदे। अब जे दिन मूंद दिही त समझ जा, एको झन बाँचने वाला नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लड़ाए गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे। मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रबे या खाए के जुआन घूमत रही गए। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसने के बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए हे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संकरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा ह, फेर तो कथे जान ओकरे घर पहुंचबे, खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हे न वो, संगत साथी म बइठे ल लागथे, अउ हेरी दिही त सूत जथे, खाए ल नी देस कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत कन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसाद हे। पति जूठा परसादी म हेर अउ खाव। ओ जे पति जूठा परसादी म परसादी पाथे, ओ सौभाग्यवती नारी। पति जूठा परसादी म हेर के खाना हे, ओ सौभाग्यवती नारी। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाए, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। अई कुड़ेरा वाला किही दई त मंदवा के थोरे केहों बबा। बने पति देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये बात हे ददा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च रही। अते कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे। वो तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भैया राम कंवर अमलीडीह से द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ। गुना यादव अमलीडीह से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। घनश्याम सिन्हा, विकास विनय सिन्हा, ग्राम अमलीडीह से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अउ यहू मन लगे हे, भागवत करवात हे मन अमलीडीह में। त भागवत करवात हे एक दिन, अउ ते जाबे च महाराज कहे, हई नी? दिन में भागवत वाला कही, रात के ते शुरू कर देबे कही। हाँ, समय बनही, कृपा हे भगवान के, तो बनही समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ ज्यादा दूर तो नहीं हे का? अमलीडीह हे। हाँ। हाँ, ले, चुपे रहू, हल्ला झन करहू ददा। एक तो ले देख चलत हे, रोज तो एकर रोज जागरण, अउ अभी वायरल चलत हे, महूं धर दे खांसी, खे खा महूं करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज के जगह जगह पानी कतक पच होही, लेकिन कृपा हे भगवान के भाई, हमन जतका, हाँ, घूमथन अउ जहाँ जहाँ पानी पियथन तो शायदे घूमत होही उसने दूसरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी के चरण में पहुंचे लगे भागीरथी, भगवान के आराधना करत हे। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। अउ अइसे, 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 अइसे दान, अइसे, अइसे, अइसे। गंगा प्रसन्न हो गे गा, त लेग नी जात जी, जहूं कथे, लेकिन धरती भोंगरा हो जाही कथे। ते रोक देते महाराज, ओकर बेग ला, तब मैं पुरखा तर्पण करतेंव। कहे लग गे गंगा ला, मैं नी रोके सकंव भइया, मैं छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं फुलाय, ये सांप ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं गंगा ला कहां रोके सकहूं? तब ब्रह्मा जी कर गेंव, वहू नी सकों कथे, तोर कर आंव तहू नी सकों कथस, त कोन रोकही? एक काम कर, वो अखमुंदा कर जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कर जा कैलाश, अब वो हव कहि दिही त वो रोक दिही, अब वो नहीं किहिस ना, त दुनिया में कोई माई के लाल नहीं हे रोकइया गंगा ला। जा शंकर जी करा, तब वो रोकही गा, कहि के देखबे। तब तो भागीरथी का करे, कैलाश पर्वत पर चले लग गे दादा। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत चले लग गे भोलेनाथ के दरबार में। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। हाँ, भागीरथी ऊंचे पहुंचे लग गे। हर हर महादेव। शिव जी बइठे हे, भागीरथी सोचे लग गे, डायरेक्ट नी कहंव, काबर दू झन ल केहेंव त नहीं कहे। ब्रह्मा जी कर गेंव नी सकूं कहि दिस, विष्णु जी कर गेंव नी सकूं किहिस, तब कइसे करंव? त ओ त्रिशूल गड़े रहय ना, तेकर बड़े जान पथरा ल मढ़ा डारिस भागीरथी, अउ पथरा ऊपर चघ गे, अउ त्रिशूल में अपन ढेंटू ल मढ़ा दिस अइसे। हे नी? ओकर बाद शिव जी ल जगात हे, हर हर महादेव किहिस, बट ले आंखी ल उघार के देखथे, ते त्रिशूल के, हे नी, नोक में अपन ढेंटू ल मढ़ाय हे। भागीरथी ल देख के शिव जी कथे, "ए भागीरथी, कइसे करत हस?" कथे, "मैं मरहूं इहिचे अब।" ते हव कबे त का? शंकर जी कथे, "त कहीं कारण ल नी बताबे, हव कइसे कहूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोई कारण ल बताबे त हव कहूं जी। नहीं, ब्रह्मा कर गेंव नहीं किहिस, विष्णु जी कर गेंव नहीं किहिस, तोला हव कहे न पड़ही प्रभु, मोर दुख के निवारण करहूं कहिके, हव कबे त उतरहूं, नी त इहिचे मर्डर होहूं, मरहूं तहन मर्डर केस में ते फंसबे। शिव जी ला, हाँ, ब्लैकमेल करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, "अरे, मरना च सब चीज के उपाय नी होय जी भागीरथी, कइसे? ले मैं तोर समस्या के निवारण करहूं भाई, का बात हे तेला बता।" कथे, "गंगा के बेग ला रोक देते महाराज, हे नी, चार पीढ़ी हो गे मन तपस्या करत हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चार पीढ़ी हो गे हमन तपस्या करत हन, कइसे? अउ गंगा प्रसन्न हो गे अउ गिरहूं किहिस त धरती ओकर बेग ल नी संभाले सके, वह पताल लोक चल दिही कथे, त कृपा कर देते प्रभु, गंगा के बेग ल रोक देते। शिव जी कथे, "अतकी बर आय हस जी?" कथे, "हव।" "ले जा गंगा ल कहि देबे, मैं रोकहूं ओकर बेग ल, जा।" भागीरथी प्रसन्न हो गे गा, कइसे? अब चले लग गे, गंगा माता ल कथे, "दाई, चल वो गिर।" गंगा कथे, "अतका जल्दी जल्दी बांधा बना डारे रे, मोर रोके बर?" "बांधा नी होय वो।" "त कइसे?" "हे नी, वो रोकइया हे ना, ते रे देवता मन रोकही कही।" "त कोन रोकही, ब्रह्मा ह गा?" "हाँ, हाँ।" "वो तो नी सकों किहिस।" "हाँ।" "त विष्णु जी ह?" "नहीं, वहू नी सकों किहिस।" "त कोन रोकत हे?" "वो शंकर जी ह, वो गांजा मांजा पिए रथे, भोरहा मत रथे।" कइसे? भांग धतुरा गांजा जहर महुरा खवइया हे। हव कहि दिस ते कहि दिस, अब आंखी मूंद के बइठ जाव, मैं गिरहूं, अब तो पताल लोक चल दूं, त ते तो मर जाबे। अतका साल ले तपस्या करे, चार चार पीढ़ी, हे नी, तपस्या करके मर गे, अउ तोर पुरखा मन ला पितृ तर्पण नी मिलही, का मतलब हे? भोरहा मत रबे, वो गांजा हे, गांजा मांजा पी चुप मिटका दी, वाह, किरित तेला त मैं नी देखे हंव, कहि दी, काय कर लेबे ते? तब बने पूछ ले, तब गिरहूं किहिस गा। भागीरथी कथे, सही कथस दाई, हे नी, ये गांजा मांजा पियइया हे, हव कहि दिस ते कहि दिस। अउ वहू में जबरदस्ती हव कहवाय हे ओला, काबर त्रिशूल में टेकाय रहे, अउ ओतका जुवार कल्ला ल काटे बर हव कहि दिस होही त। फेर भागीरथी आगे गा कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे, हाँ भोलेनाथ, सही में रोकबे गा? अरे त लबरा समझे हस रे, मैं हव केहे हंव त कइसे गलत समझथस ते? नहीं, वो गंगा माता कहत रहिस, कइसे? वो गांजा मांजा पियइया ए, आंखी कान मूंद के बइठ जाही, अउ मैं गिरहूं त पताल लोक चल दूं, तोर पितृ तर्पण नइ होय, किहिस महाराज। शिव जी कथे, वो गंगा ल अपन देख के अब्बड़ अहंकार हो गे रे। कइसे? ले, वो जतका ताकत भर गिरही गंगा, मैं रोकहूं किहिस गा, हे नी? अउ निकालिस चिलम गा। शिव जी के दिमाग गरम हो गे, नानमुन चिलम थोरे, चोरिया असन चिलम। सरर सरर तीरत हे, डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। एला भागीरथी देखिस गा, एकरे सेती किहिस गंगा दई हा, ये गांजा पियइया ए कहिके, अउ पियत हे, अउ भकवा जही त काला रोकही। शिव जी के दिमाग गरम होगे, जा, वो गंगा ल कहि देबे, अपन ताकत भर गिरही वो, जतका ओकर शक्ति ततका, हे नी, अब मैं रोकहूं किहिस गा। हाँ, भागीरथी चल दिस, ले वो गिर, अब देखे जाही किहिस। चल गिर, अउ रोकही रे, कथे हव, अउ गांजा मांजा, वो तभी अउ पीसे मोर करा किहिस वो। शिव जी संदेश देथे, देखव, दुनिया म अवगुण हे, तेला मोला दे दव। कइसे? दुनिया ल जे नाश करत हे, जहर हे, भांग धतूरा हे, गांजा माखुर हे, ये जतका भी अवगुण हे ना, तेला मोला सौंप दव, अउ मोर कर ले सद्गुण ल लेके जाव। त हमन गलत चीज ल उपयोग करथन। वाह, शिव जी पीथे त नी पीबो? त शिव जी तो वहाँ डेमोक्रान ल पिए, चल न तहूं ल पिया देथे। भाई, वो अजर अमर हे, कहीं पी दिही। दुनिया के जतका संकट हे, तेला अपन ऊपर लेने वाला हे वो, हे नी? त हमन गलत चीज ला अनुसरण करत हन, अच्छा चीज के अनुसरण करव। अउ जो भी दुनिया ल, हे नी, नाश करत हे ना, ओला शिव जी समर्पण कर दव, उही संभालने वाला हे दादा, अउ ओकर ले अउ दूसरा नहीं हे संभालने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी अउ पीसे दई वहा, हाँ, अउ चल गिर, वो संभालही। फेर देख भागीरथी, मैं गिरत हंव, अगर नी संभाले सकही त मोर गलती नहीं हे। गिर ना वो, देखे जाही किहिस वो। अब गंगा उम्हियाई दादा, पानी पूरा हा बाढ़ही अउ गिरही ऊपर ले, अइसने बोहाथे तेमे त कतको मर जात हे, अउ ऊपर ले गिरही त नानमुन का श्वेत गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल गिर किहिस अउ भागीरथी कैलाश आ गे। कइसे? शिव जी कथे ले गा, रेडी रहो, आवत हे कहात। शंकर जी कथे आन तो दे, का सरर सरर तीरिस, जइसे गंगा उम्हिया के गिरे लग गे नी, बादर गरजे लग गे दादा। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मोई मोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मोई मोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे। बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे। भागीरथी कथे, "ओ दे, ओ दे, आवत हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मोर कर मत रह।" कइसे? गंगा ए पुना पानी ए, कहीं पर पुरा दिही त फेर जा। हे नी, बादर ए गिरत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्वेत गंगा गिरे लगे ऊपर से, शिव जी जटा ल बगरा दिस ददा। भागीरथी के आँखी कान चौंधिया गे, काबर? गंगा श्वेत हे अउ एकर जटा काली जटा हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सम ले गंगा आइस हे, चम ले बांध दिस, कोचक दिस, शंकर जी बइठ गे। भागीरथी आँखी ल उघार के देखथे, ते बूंद भर नी गिरे हे पानी तरी, भियां नी भीजे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भियां नी भीजे हे, शंकर जी जाके बइठ गे ददा। भागीरथी खोजे कैलाश ला, एकरे सेती एला किहिस हे गांजा मांजा पियइया हे कहिके। ये दे कते कर भोंगरा हो गे, ओ गंगा पताल लोक चल दिस। वो तो बूंद भर नी भीजे हे गा। ऊपर ले पानी गिरे त एको कनी नी भीजतिस। एक बूंद पानी तरी म नी गिरे हे। अतका जटिल हे जटा शंकर जी के ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भागीरथी कैलाश ल खोजे लग गे। शिव जी आँखी कान मूंद के बइठ गे ददा। गंगा इहाँ घूमत हे जटा में। आई, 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 कते डहर दाँव जाई कहे। जटा म भुला गे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, भागीरथी कथे, प्रभु, तोला रोके बर कहे रहेंव, गंगा भइगे पताल लोक चल दिस, अब मोर पुरखा कइसे तरही? कहे लग गे भागीरथी, हे नी, वो पृथ्वी के छेदा नी करे, पताल लोक कहाँ जाही? त कहाँ हे गा? वो तो एक बूंद पानी नी गिरे कथे। त ते तो रोके ल कहे रहे का जी, जटा म रोक देहूँ। भागीरथी जटा ल देखे, भीजे नी रहे जटा। वो पानी निकलतिस नी, नी निकले। अतका जटिल हे शंकर जी जटा। आजकल कई झन जटा वाला देखबे। हाँ, वाह, मोर तो शंकर जी निकले हे गा, जटा एक। चल तो एक गिलास पानी रोक के बता ते। शंकर जी गंगा रोक दिस, कम से कम तोर जटा म शंकर जी के निवास हे, त एक गिलास पानी ला रोक के बता। तभी जटा हा, वो चूहा वाला जटा हे। कइसे? हाँ, नी कोरबे, गांथबे, तहान वो जटा हो जाथे। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली शिव जी के जटा हा, गंगा हा, बाहर नी आ सकिस ददा, पानी नी निकल सकिस, अतका जटिल। कहे लग गे भागीरथी, वो पताल लोक नी गे हे, वो तो मोर सर में निवास हे। कइसे? गंगा घूमत हे अउ जहर के गर्मी, कंठ में जहर धारण करे हो, जहर गर्मी, हैं? बिच्छी मार दिही त किलबिली हो जाथे, सांप चाब दिही त किलबिली हो जाथे। का नाम? राम प्रसाद साहू। अउ आबे भांचा, हैं? ये हरे का उधार के रहिथे हे? ओकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।